अस्सलाम वालेकुम नाज़रीन, तव्हां ॾिसी रहिया आहियो हक़सत न्यूज़। नाज़रीन, तव्हां सां ख़बर शामिल कंदा हलूं। टंडोला यार खां जाथे टंडोला यार जे नादरा ऑफिस में ग़रीब मिस्किन माण्हुनि खे दाबा दड़का ऐं धिका मिलण लॻा। बैराड़ी जे इलाइक़े मां ईंदड़ ग़रीब मिस्किन माण्हुनि सां नादरा अमले जो अडंगो रवैयो रखण वारो सिलसिलो बरक़रार। इंतिज़ामिया ख़ामोश तमाशा बणियल। अॼु नादरा ऑफिस में कार्ड जो फिंगर प्रिंट दुरुस्त करण लाइ वियल चेयर ते आयल पीरसन नाले मोहम्मद रमज़ान ख़ाशकेली सां नादरा जे ऑफिस में मुकम्मल पटेवाले पारां बदतमीज़ी करियल खेनि धिको ॾिनो हुयो, जंहिं करे पीरसन वियल चेयर तां किरी ज़ख़्मी थी पियो, जेको इंसाफ़ लाइ पंहिंजनि पुटनि सां गॾु टंडोला यार प्रेस क्लब पहुची नादरा अमले ख़िलाफ़ दाईंदे चयो आहे त नादरा अमलो हिकु त असां सां नाजाइज़ी कई आहे, ॿिए पासे धमकी ॾिनी आहे त जेकॾहिं तव्हां कंहिं सां बि मज़कूरा वाक़े बाबति असांजे बारे में ॻाल्हायो त तव्हांजे ख़िलाफ़ असां FIR दाख़िल कराईंदासीं। इंतिज़ामिया खे घुर्जे त फौरी तौर ते नादरा ऑफिस टंडोला यार जे मुलाज़िमनि पटेवालनि ख़िलाफ़ अहिड़े अडंगे रवे जो नोटिस वठी ज़िम्मेदारी ख़िलाफ़ कार्रवाई कई वञे ऐं जीअं ग़रीब मिस्किन माण्हुनि नादरा ऑफिस में तज़लील खां बची सघिजे। नाज़रीन, रिपोर्ट करे रहियो आहे असांखे डिस्ट्रिक्ट रिपोर्टर नदीम बुलेदी, हक़सत न्यूज़ टंडोला यार।